शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये गुरुब्रह्मा गुरुविष्णु। ओम आचिम्य ओम केशवाय स्वाहा, ओम नारायणाय स्वाहा, ओम माधवाय स्वाहा, ओम गोविंदाय नमः। ओम श्री केशवाय ओम नारायण माधवाय नमः गोविंदाय नमः। ओम श्री नंदीश्वर स्वामी देवताभ्यो नमः। उत्तिष्ठन्तो वदवसाचाहयुः। ओम भवः ओम स्वः ओम महः ओम जनः दुर्दक्षद्वारा श्री परमेश्वर विचतों शुभे शोभन मुहूर्ते श्री महा प्रोदाचल हर क्षेत्रे वन्य प्रदेशे समस्त देवता श्री क्रोधनाम संवत्सरे दक्षिणायने शरदृतु कार्तिक मासे शुक्लपक्षे द्वादशम्या तत्काल त्रयोदशम्या सौम्यवासरे शुभ नक्षत्रे शुभयोगे इष्टायां श्रीमान श्री परमशिव गोत्रस्यादि मध्यांतरस्य अखिलांडकोटि ब्रह्मांड नायकस्य श्री नंदीश्वर स्वामी देवताभ्यो नमः। भक्तानां प्रदोषकाल रुद्राभिषेक पूजां करिष्ये। भक्तानां गोत्राणां क्षेमस्थैर्य धैर्य विजय। कलशस्य मुखे विष्णुकण्ठे रुद्रसमाश्रिता मूले तत्र आत्मानां पूजाद्रव्यानि च सम्प्रोक्ष्य अपवित्र पवित्र वा सर्वाव संगतोपि वा यस्मरेत् पुण्डरीका श्री नंदीश्वर स्वामी देवताभ्यो नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि। स्वामी देवताभ्यो नमः आवाहयामि। वेदकं सर्वं यद्भूत यच्च भव्यं नंदीश्वर स्वामी देवताभ्यो नमः नवरत्नखचिता स्वर्ण सिंहासन समर्पयामि। पाड्यं समर्पयामि। त्रिपादोर्धस्मात् विराडजायति विराजपूर्ज आचमनीयं समर्पयामि। यत्पुरुषेण स्नानं समर्पयामि स्नपयामि। हरिः ओं गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीना भुवस्त्रमस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत शृण्वन्नोतिभिः सीदसादनं श्रीमहागणाधिपतये नमः। अस्य श्रीरुद्रप्रस्थस्य घोर ऋषिः अनुष्टुप् छन्दः शङ्करशरमूर्तिस्वरूपो यो सावादित्य परमपुरुषस्य योषो रुद्रो देवता। नमः शम्भवे चाग्निहोत्रात्मने अंगुष्ठाभ्यां नमः। मयोभवे चायाय नमः। मयोभवे चादरसपूर्णमासात्मने सरसे स्वाहा। नमः आपातालनवस्थलान्त भवन ब्रह्माण्डमा विस्फुरत् ज्योतिष्पाटकलिङ्गमौलिविलसत्पूर्णेन्दवान्तामृतैः। ओम नमस्ते रुद्रमन्यो उदोतशवे नमः। नमस्ते यस्तु धन्वने बाहुभ्यामतते नमः। यात शिवतमा शिवं बभूवते धनुः शिवाचरव्या यातवतया नो रुद्रमृडया याते रुद्र शिवातनुरघोरापापकाशिनी असव्यस्ताम्र अर्णवत बभ्रश मंगलः। ए चेमागं रुद्रा अभितो दीक्षिश्रिता सहस्रजो वेशाहं हेडहीमहे असव्यवसरस्राक्षशतेषुधे निशीर्य शल्याना मुखा शिवो नमस्ते यस्त भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। पते नमो नमो रुद्राय तथा विने क्षेत्राणां पते नमो नमो कुबायिनि शङ्गिणे सेनानां पते नमो नमो निशङ्गणिषुमते तस्करणां पते नमो नमो वञ्चते वरयिञ्चते स्थिनेभ्यः शयानेभ्यश्च वो नमो नमो सपद्योजाद्रभ्यश्च वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो अग्र्या च व्रजमा च नमः आशवे च जरा च नमः शीघ्र्या वर्या च कल्या च नमो श्लोक्या च पस्वन्या च नमो वन्या च कक्षा च नमः सप्ताम्रा च अरुणा च नमः शिङ्गा च पशुपते च नमो उग्रा च भीमा च नमो अग्रे वदा च दूरे वदा च नमो शिवा च वतरा च नमः स्थीर्या च कूल्या च नमः पार्या च वार्या च नमो येषां पुरुषाणाम् येषां पशूनाम् आभेर्मरोम येषां किञ्चनामतु याते रुद्रा शिवातनो शिवा विश्वाह भेषजी शिवा रुद्रस्य भेषजी दया सेनाः पर्णरुद्रस्य हेतुर्वणत्रयम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारिको बन्धनान् मृत्यमृक्षय्यमामृताद्धन्त मे वृद्धेश्च मे सच्चन्त मे श्रद्धाश्च मे जगश्च मे धनञ्च मे वसश्च मे विशिष्ट मे क्रीडश्च मे नात्रञ्च मे सूश्च मे प्रसूश्च मे शीरञ्च मे लयञ्च मे रजञ्च मे आश्च मे तिलाश्च मे उद्गाश्च मे कलमाश्च मे गोधूमाश्च मे गर्भाश्च मे वत्साश्च मे द्रव्येच मे मे दिच्चवाश्च मे सप्तच मे नवच मे एकादश च मे त्रयोदश च मे पंचदश च मे सप्तदश नवदश निश्चये मदवक्ष्यामि मदमदिष्यामि मदमदें देवेभ्यो वाचामुद्यां सुसर्षेण्य। ओम शांति शांति शांतिः। हरिः ओम चमनीयं समर्पयामि। सप्तास्यास विविद्रार्धं पुष्पं तं यज्ञं परिषपक्षं वृचं जातमग्रतः तेन देवा ऐजन्तः साध्यारुषश्चये विदार्धं पुष्पं समर्पयामि। तस्मात् वायुव्यान् आरण्यं ग्राम्यास्ये आवरणार्धं पुष्पं समर्पयामि। अदाङ्गपूजां करि। ओम भवाय देवाय नमः। ओम सर्वाय देवाय नमः। ओम ईशानाय देवाय नमः। ओम पशुपते देवाय नमः। ओम रुद्राय देवाय नमः। ओम उग्राय देवाय नमः। ओम भीमाय देवाय धूपमाग्रापयामि। धूपानन्तरम् ओम पूर्वतत्सुपत्रव्रेण्यं भर्गो देवस्य धीमहि भवत्सवरम्। ओम प्राणाय स्वाहा। ओम अपानाय स्वाहा। ओम वरीं समर्पयामि। पादौ प्रक्षालयामि हस्तौ प्रक्षालयामि। नंदीश्वर स्वामी देवताभ्यो नमः ताम्बूलं समर्पयामि नमस्करोमि। कर्पूर नीराजनं दर्शयामि।
మంగళం కోశలేంద్రాయ మహనీ గుణాత్మనే చక్రవర్తి తనజా సార్వభౌమాయ మంగళం నీలాచల నివాసాయ నిత్యాయ పరమాత్మనే సుభద్రా ప్రాణనాథాయ జగన్నాథాయ మంగళం ఉమాకాంతాయ కాంతాయ కామితార్థప్రదాయనే శ్రీగిరీశాయ దేవాయ మల్లినాథాయ మంగళం మంగళాశాసన పరిమదాచార్య పురోగమై సర్వేశ్చ పురవే రాచార్యే సకృదాయాస్తు మంగళం నీరాజన మంత్రపుష్పం కుర్యాత్ పరిహి ఓం సహస్రశీర్షం దేవం విశ్వాక్షం విశ్వసంభం విశ్వం జగత్సర్వం దృశ్యతే శ్రూయతేపి వా అంతర్బహిస్తత సర్వం వ్యాప్య నారాయణ స్థితః వేదస్యాంజనాభ్యావరతిష్టతే బాలమాలాకులంబాదేవ స్వస్యాయతన మహుదే సంతతకం శలాభిస్సలంపత్యా కోశసన్నిపం ఆయనాయ విద్మః కన్యకుమారి ధీమహి తన్నో దుర్గే ప్రచోదయాత్ వేదాహమేదం సర్వే జనా సుగుణో మధులోకా సమస్తా సుగుణో మత్ సర్వోత్తర సర్వక్తాన క్షేమస్థైర్యపర స్వామి దేవతానుగ్రసిచ్చద్దం వేదోకి దివ్యసవర్ణ మంత్రపుష్పం సమర్పయామి నమస్కరోమి చత్రం ధారయామి చాంబరం స్తోపచారాన్ని సమర్పయామి మంత్రహీనం తతస్తుతే యాని కాని చ పాపాని జన్మాంతర్గతాని జన్మ ప్రదర్శంతి ప్రదక్షిణ పదే పదే పాపోహ పాపకర పవన రక్షో నందీశ్వర స్వామి దేవతాభ్యో నమః నందీశ్వర స్వామి దేవతాభ్యో నమః సాష్టాంగ నమస్కారం సమర్పయామి నమస్కరోమి.